नमस्कार, आपने मन स्वागत है, अभिनंदन है हमारे यूट्यूब चैनल में जेकर नाम है कि शशि गोप और टेलीग्राम चैनल नागपुरी भाषा और साहित्य। तो वीडियो बनाए के में देरी होलक काहे कि आपने मने वीडियो देखत हैं लेकिन लाइक सब्सक्राइब नहीं करत हैं, है नहीं। तो वीडियो बनाए के मोटिवेशन नहीं मिलत है, मज़ा भी नहीं आवत है, ठीक है। तो ये लखे जल्दी वीडियो आवेले, आपने मने एक बार चैनल के लाइक और सब्सक्राइब करके देखो। अगर नागपुरी भाषा से प्यार करीला या फिर JPSC mains JSSC CGL का तैयारी करीला तो एक बार जरूर लाइक कर दो, है नहीं। वीडियो बनाए से कुछ मिलेला नहीं हमके, बस नागपुरी भाषा के बढ़ाए कर कोशिश करत ही अपने मन कर माध्यम से। अपने मन कर एग्ज़ाम कर तैयारी भी हो जाए JPSC mains कर तो बहुत अच्छा बात है। ऐसा कंटेंट अपने मन के नहीं मिली बाज़ार में भी या फिर नेट में भी देख लो, है नहीं। तो अपने मन से आग्रह है कि एक बार सब्सक्राइब कर लो। तो हमारा एगो इम्पोर्टेंट टॉपिक के देखब, JPSC mains और JSSC CGL दियो दृष्टि से ही बहुत महत्वपूर्ण टॉपिक है नहीं। तो डॉक्टर विश्वेश्वर प्रसाद केसरी बहुत बड़का नाम है कहीं नागपुरी जगत में। नागपुरी जगत कर सेवा करे कर साथ साथ हिंदी जगत में भी इनकर बहुत बड़ा नाम है नहीं। तो वीडियो कर महत्वपूर्णता के देखते हुए ई JPSC mains ले 20 नंबर या फिर 7 नंबर का शॉर्ट नोट में आ सकेला। JSSC CGL mains में तो इकर ऑब्जेक्टिव रही से बीच बीच में हम बताब क्या हवे। और यह PDF के हूबहू डाउनलोड करे चाहिए तो आपने मने हमारे इंस्टा मोजो साइट में जा सकीला या डायरेक्ट आपने मने व्हाट्सअप भी कर सकीला ई नंबर में, है नहीं। तो चलू क्वेश्चन फॉर्मेट हमरे देरी करते हुए क्वेश्चन फॉर्मेट के देखिला कि का लखे क्वेश्चन रही JPSC mains में, है नहीं। तो डायरेक्ट क्वेश्चन रही कि विश्वेश्वर प्रसाद केसरी कर बारे में बताते उनकर काव्य सुंदरई कर बखान करूँ, है नहीं। 20 नंबर कर ही क्वेश्चन रही। तो 20 नंबर कर हम आधार बना के बता दी अपने मन के क्वेश्चन का डिमांड के अनुसार छोटका बड़का एग्जाम में कर लो। तो सबसे पहले है कि इनके बारे में रोरी मन के बताए के पड़ी ई क्वेश्चन के, है नहीं। विश्वेश्वर प्रसाद केसरी के बारे में कर जिंदगी के बारे में हल्का सा बताऊँ तो शुरू करूँ, कैसे बताऊँ कि केसरी जी नागपुरी साहित्य कर एगो ऐसन नाम है कहें जेकर बिना नागपुरी साहित्य पूरा नहीं हो सकेला। इनकर जन्म 1 जुलाई 1933 ईस्वी के पिठोरिया रांची में होए रहे। रांची मने रांची जाहब तो मने कांके से उबने जाब तो पिठोरिया मिलेला, है नहीं, उमें उनका जन्म हो रहे। एगो वैद्य परिवार में बड़ा कसट से अपन शुरू कर जिंदगी बितालें BP Kesari ji. मुदा सोब के सहते आगे बढ़लें और आज कर तारीख में सोब कर ले प्रेरणा बन गेलें, ठीक है। तो ये होलक इंट्रोडक्शन पार्ट कि एक क्वेश्चन लिखे से पहले आंसर लिखे से पहले कि शुरू कैसे करब। एक बाद हमरा आगे बढ़ीला तो देखब कि केसरी जी कर पढ़ाई लिखाई रांची में होलक। हिंदी में MA और उकरे में PhD कर लें। इनकर पढ़ाई लिखाई MA और PhD Ranchi में हुए रहे। और नागपुरी गीतों में छंद, नागपुरी गीतों में श्रृंगार रस, है नहीं, इनकर शोध प्रबंध रहे। केकर शोध प्रबंध रहे? डॉक्टर BP Prasad Kesari कर। CGL वाला मने नोट कर लेवे, है नहीं रहे, जे आगे चल के किताब रूप में छपलक। और इकरे रेफरेंस आपने मने देवीला कि नागपुरी गीतों में श्रृंगार रस में ऐसन बात लिखल रहे, रेफरेंस देवे कर काम आवेला। किताब बहुत ज़बरदस्त किताब रहे। एक बाद केसरी जी गणेश लाल अग्रवाल कॉलेज डाल्टनगंज में प्राध्यापक कर काम कर लें। जब रांची में जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा विभाग खुलक तो इनके डाल्टनगंज से बुलाए के विभाग कर प्रभारी बनाल गेलक। सेवा मुक्त होवल बादे ई 14 अगस्त 2016 के दुनिया से विदा ले लें। तो 14 अगस्त 2016 के ई दुनिया से हमरे के मन के छोड़ के चल गए डॉक्टर BP Kesari ji, है नहीं। तो इतना दूर तक आपने मने इंट्रोडक्शन लिख के बॉडी में आपने मन के लिखना है। मेंस कर जे क्वेश्चन आंसर कर फॉर्मेट रहेला एग्जैक्टली वो है, एक भी रोरे मन छाप दो अब तो काम चल जाए। अब हमरा देखब उनकर छपल रचना मन, है नहीं। कोई भी कवि या फिर साहित्यकार के बारे में देखत लिखत ही तो छपल रचना मन कर बिना तो उनकर जीवन व्यक्तित्व के बताए कि अधूरा रह जाए, है नहीं। तो छपल रचना मन के देखब हमरे उनकर ढेर रचना छपलक। केसरी जी 1953 ईस्वी से नागपुरी कर खोज और संग्रह में लागल रहें। 1953 ईस्वी से वो नागपुरी के सेवा देते रहें। नागपुरी भाषा साहित्य कर बारे में इनकर बहुत लेखमन आदिवासी पत्रिका मन में छपल आहे। डाल्टनगंज में रही के ई जय झारखंड नामक नागपुरी पत्रिका निष्कात रहें। तो देखो CGL वाला मन है नहीं, याद रखब। नियोजन नीति बनल बादे एग्जाम तुरंत होगी, नागपुरी पढ़े कर मौका नहीं मिली। तो पूछी कि जय झारखंड पत्रिका के प्रकाशित करत रहें तो डॉक्टर BP Kesari के टिक मार देव भाई नहीं। और उनकर लेख मन कौन पत्रिका में भी छपत रहे तो आदिवासी पत्रिका में छपत रहे, ठीक है। इकर अलावा नागपुरी हलधर और परिषद पत्रिका मन में नागपुरी लेख मन छपल आहे। तो JPSC mains मन ला मन के एक तो वर्णन करे के पड़ी। तो चलू आगे देखी ला हमरे इनकर इनकर छपल मुद कृति मन हेठे देवल आधार पर आहे। तो इनकर जे जे छपल मुद कृति है, मतलब कि जो जे मुख्य रूप से छप है, से हम एक जगह लिख दे ही है नहीं से के रउरे मने देखू और पढ़ते चलू। साहित्य के तत्व एवं आयाम, ठीक है, ये एगो कृति है के। छोटा नागपुर का इतिहास कुछ सूत्र कुछ संदर्भ, ये है कि एक ठो। झारखंड आंदोलन की वास्तविकता, ये भी है कि इनकर जबरदस्त कृति। चरित्र निर्माण सिद्धांत और प्रक्रिया, ये भी है कि एक ठो कृति। सत्यार्चन वाख्या सहित एक स्वरचित नागपुरी गीत, ये भी है के सत्यार्चन कर क्वेश्चन आवत रहे जैसे CGL में, याद रखब। सिर्फ 16 सफ़े, ये भी है कि हिंदी कविता। ओकर बाद नेरुआ लोटा और सांस्कृतिक अवधारणा, ये तो बहुते जबरदस्त निबंध रचना है कि डॉक्टर विश्वेश्वर केसरी कर। एकर अंतर्गत 7 गो नाटक है नी, अपने मने पढ़ सकीला देख सकीला। हमारे एगो वीडियो प्लेलिस्ट में है जेकर निबंध साहित्य में हम बता ही है नी, सबका नाम के देख लो। झारखंड के सदान वैज्ञानिक अध्ययन है के इन करे है के जबरदस्त चीज़ है। मैं झारखंड में हूँ यात्रा वृत्तांत है के। तो इतना हम तो सबके लिख दही है नहीं, लेकिन अपने मन कम से कम 4-5 गो भी लिखे के पड़ी आंसर लिखे ले। हम सबके लिख दही, आप अपने मन के जो आसान होगी से कि अपने मन याद कर लो। एक बाद हमरे देखब कि ऊपरे कर अलावा कतना नी कतना फूट रचना मन, शोध लेख, निबंध, कहानी मन, रेडियो रूपक मतलब कि जे नाटक के रेडियो में प्रकाशित करल जाए ला सके है ना, गीत और कविता मन हिंदी, अंग्रेजी और नागपुरी पत्रिका मन छपलक और रेडियो से प्रसारित होलक। एक बाद लास्ट में हमरे देखब कि केसरी जी कर काव्यगत विशेषता के है नी, ये है कि जबरदस्त पाठ। अगर 20 नंबर कर क्वेश्चन रही है नी तो 12 नंबर रही काव्यगत विशेषता में और 8 नंबर कर जे पहले लिख चुकी से रही 8 नंबर कर। चलू हमरा काव्यगत विशेषता शुरू करी BP Kesari ji कर। केसरी जी कर लिखल कविता गाँव, ई कविता का नाम है नी गाँव, याद रखा BP Kesari, SSC CGL वाला मन विशेष तौर पर याद रखा। गाँव में उनकर उदासी कर बखान करला है। बखान कवि गाँव कर कविता में लिखल है गाँव नामक शीर्षक में कि जेठ कर रौद, भादो कर बरखा, पूस कर जाड़ से खेल गतर पर और कर ई गाँव है नी। ई कविता कर लाइन है के से कि अपने मन के याद लेवे है। 2 लाइन भी लिख के डॉट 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 करके लिख दब तो 1 नंबर दे देगी लिखे वाला है नहीं, लेकिन अगर काव्य परिचय में कविता नहीं लिखब तो नंबर नहीं मिली। एक बाद थोड़ा सा कविता का लाइन लिखल बाद उकर हूबहू बता के नखे कि का लिखल है नी, आपने मने अपन हिसाब से लिख सकीला, ये वर्णन करे के जरूरी नखे कि का होल ओकर मतलब से के। बहुत कोई ओकर मतलब के लिखा है ना, उसन में नंबर नहीं मिली है नी। आगे देखो, कवि अपन ई कविता में गाँव कर सुंदरई पक्ष के निही इकर उदासी गरीबी कर बड़ा बेस बखान कर लाए। ऊपर लिखल कविता में शायद गरीबी कर चलते जेठ कर रौद, भादो कर बरखा मन बेस नहीं लागे है नी, इतना लिख दो अब चली। ओकर बाद हमरे ओकर अगला कड़ी के देखिला कि चाहली हम तोड़े धार के मुँह मोड़े, लेकिन असाइध बाला कर नदी में चले नहीं नाव, गाँव बड़ा उदास ठाव है नी। तो एक बाद लिखब कि गोटा कविता के पढ़ले बुझाएला कि कवि अपन गरीबी के इकर में उतराए दे हैं। उनकर जिंदगी कर शुरू शुरू में जे दुख और कसठ में बीतलक सेकरे खींच ई कविता में सुपट दिसेला। बस इसमें अपने मन के लिख देवे है। इकर जगह हम अपने मन औरो कुछ लिख सकीला क्योंकि उनकर जिंदगी क्या का दिखाएला। अगर एखन तक वीडियो को देख हो तो अपने मने जैसे CGL और JPSC mains कर सीरियस कैंडिडेट है कि है नहीं, तो हमारे यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करू, यह लखे जल्दी वीडियो आवेले। और टेलीग्राम चैनल है जेकर में डेली MCQ practice होवेला, जुड़ सकीला। तो चलू हमरा आगे अगर वीडियो के देखीला। एगो दोसर कविता जेकर नाम है कि जिंदगी में डॉक्टर केसरी जिंदगी के समझे और समझाए के तिहा कर रहे हैं। याद रखब इनकर और एगो कविता नाम है कि जिंदगी, डॉक्टर BP Kesari का है नी। CGL वाला मन बढ़िया से याद रख करू। ओकर में का लिखल है, बड़ा उदास लागल पतई सरल अलफुनगी से, पारे थाकल चांद के उतरे और एकदम सन्नाटा में कोनो सुंदर छोट चिरई कर बोले। तो वो पंक्ति में का कही हैं जे पिछले पन्ना में रहे कि कवि कर जिंदगी कर छुछापन दिसेला। वो वाला पंक्ति में कवि के लागेला कि यदि एहे जिंदगी रही तो गोटा ब्रह्मांड में हमरे कर कोनो चिन्हा नहीं बाँची। ओके ई लखे वर्णन कर रहे हैं कि कोनो चिन्हा नहीं बाँची, विशाल आकाश में रही खाली चांद और हेठे समुंदर वह यथा जंगल कर है नी। तो वो जो पीछे पीछे बताही वह कविता करी अंश के। इकर बाद एगो दूसरा कविता कर नाम है कि कहिया तक, सेकर में BP Kesari ji कहे ना कि कहिया तक हमरे देखा बेटलस में इंग्लैंड अमेरिका, न्यूयॉर्क, लंदन, मास्को, कहिया तक हमरे किताब में पढ़ब स्वतंत्रता, समता, बंधुत्व कर पाठ, बंधुत्व कर पाठ, है नी? तो इतना ई तीन चार गो जे पॉइंट है, जे कविता है, से में कम से कम दू गो कविता के याद कर लेब, है नी? और दू दू लाइन भी लिख देब। हम तो पूरे पूरे लिख दे, दू दू तीन तीन लाइन भी लिखब तो अपने मने काम चल जाए, ठीक है? एकर बाद आंसर कर समापन करे से पहले कुछ उनकर बारे में बताया हबी, उनकर बीपी केसरी जी के बारे में। तो ई लखे लिखब, प्रोफेसर केसरी जी उ साहित्यकार है कहें जकर कविता में मूल रूप से दबल, शोषित, पीड़ित, उपेक्षित झारखंडी मनुख और गोटा झारखंड कर आत्मा और उकर सुझाव के देखल जा सकेला, है नी? देखल जा सकेला होवी। हियाँ कर सोब कविता में डॉक्टर केसरी जी झारखंडी मनक जिंदगी के देखाए कोशिश कर हैं। झारखंड कर दर्द और यथार्थ के वो अपन कविता मन में प्रतीकात्मक रूप से बताल हैं, ठीक है? तो ये जबरदस्त। तो ये लखे डॉक्टर बीपी केसरी कर बारे में अगर आए जाई क्वेश्चन, 20 नंबर कर रही तो पूरा लिखे के पड़ी, अपन हिसाब से लिख लेब। और 7 नंबर कर रही तो शॉर्ट में लिखब, है नी? जैसे सीजल कर भी बहुत मटेरियल फैक्ट है, चार पाँच गो के याद राखब। तो जय झारखंड। चैनल के जरूर सब्सक्राइब करूँ, यह लखे नागपुरी कर गुणवत्तापूर्ण वीडियो पावे ले, है नी? और हमारे चैनल के सब्सक्राइब कर दो।